यार कबे लो बैठल बैठल दिमाग खराब होता है। आज कौन आवतो नहीं खनसन्नू मंदिर पे बतावा। रुका ना फोन करता नहीं बीरू भौजी बेरी का कहता रे कहाँ बाणे बीरू भाई। बीरू भाई हेलो हेलो। का भौजी क्या होता है। पूछो ना जी का बोली। अरे काहे ऐसे बोलते रहो। कौन कुछ काम करते रहनी तो फोन आप का तुम उठानी है बोली ना का बतला। बीरू भाई बाणे का घर है ना नहीं खी का काम बा नहीं खान ना केने गइल बा। किनियो गोइल हो बता के थोड़ी ना जाएगा हम तो उनकर आदत से परेशान बानी। अच्छा सुनो ना का भाई गौवा के बाहरी जोन मंदिरवा निखे हाँ एजे आइल रहनी अकेले बैठल रहनी तहरे याद आवत बड़ा। अच्छा तो ये बोली ना कि तारा खातिर फोन कैनी है तो हमके भौजी काहे कहतनी। और हम सोचनी कि बीरू भैया ओइजे होई हन। अच्छा सुनो ना का केहू बा घरे ना घर केहू नहीं के मम्मी जी रहनी गोनी तो उनके इनके करता फोन आइल हो तो बरिया बतियावे खातिर। अच्छा तो एगो काम करना का? आज ही दू आज हाँ आज मतलब अभी अरे वो आना जती घरे घरे ना नू घरे आज में तो दिक्कत हो जी मान ला केहू देख लेनु रास्ता में आवत जात त बाद में बीरू भाई तो केहू सको ना करी तनी मतलब बढ़िया ले तैयार होके लगे नु कि पूजा करे जाता रुआ केहू देखियो ली तो कह दू पूजा करे आइल रहनी हम केहू कुछ ना बोली बस आ जाना। अच्छा ठीक बात है हम कौनो उपाय लगा के हम आते हैं। कितना देरी में आधा घंटा ना 10-15 मिनट में अब बड़ा दिन हो गल भेंट कैला आज केहू बा भी ना है मंदिरवा के आसपास। अच्छा ठीक बात है जल्दी है जल्दी ठीक है फोन रखा तबे ना तैयार हो हम। हाँ जल्दी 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 आवे दे बड़ा बड़ा दिन हो गल रहे से मिलला भी। हां भूतल बारो मंदिर तो बुझे बाटे तो देखी तो का कोई पूजा के थलियो भुलागो नहीं हड़बड़ी में कैसे हम कोनो बहाना बने मम्मा तो बुझाता हूं नहीं खे कहां बारो दिखाई तो नहीं बड़ा ढेर दिन के बाद मंदिर पर ओ आगे नहीं फिर हमके जी कह देला ना। अरे भाई इतना मतलब ये हम तो के अपन देवर मन भी न करना तू काहे हमके अपन भौजी ना ई प्यार नु हो भौजी बैठल रहनी पता बा काहे कि एनिया नु मतलब कि एने आवेला ना हुनिए से लोग आवेला हुनिए ले चल जाले 1 बजे ले एनिया आई के बैठल रहनी एने झूठी होती एगो टेंशन बा हम घरे बिना बतैला हूं आइल बानी आ हम पूजा के थालियो निकलेला हम जाइम तो कैसे का को थालिए ले पूजा होला कह दिया नु कि गइल रहनी तनी गोल लागे मन विचलित होत रहे तो चल गनी तनी भगवान के दर्शन करे सब मोह माया बाबा। हां कुछ सीखे के मिले तो आपसे हमनिए के सिखाई जावर के सिखाई बीरू भाई के तो मतलब ओहो बड़ा सुनो चूड़ी पहना दूगो फ्रूटी मारा आसू। हां उनकरा से तो हम लाचार रही ना बिना बतैले के कहां चल। एक दिन हमारे कहत रहले आवो घर ही मंगोले बनी 3-4 गो अपन लिहल तो हम मजाक में कहनी कि आइम तो कुछ होई कहत रहे का होई हम बोली मतलब हुए खाइल पियल ली कहत रहे आवो हम बोली ना रहे वो माने पिन मारत रही ना मतलब असही मजाक में मान लो उनका हिसाब से तो भौजी न लगबू तो भौजी से तो मजाक चल रहा है ना असही मजाक करत रहनी जाए एक दिन हम तो सोचत रही एक दिन आ जाए एक दिन आई का घर में हमने की जानत हमसे कुछ ना बड़ा ना पीटे लगे ना हमरे का सही देखेंगे पहलवान हमन पहलवान से कुछ होला 2 गो मरिहन 2 गो तो डेली मारले एक दिन 3 गो पिया दिया सुत गए हमनी के बाहर भाई शाम के हां ना बाकी अच्छी बात ई बतलाई तो आज तो का बनी हां मैं बना दे ये मेरा जाए दिना का हो गेल हो किन का तो काट दो छी उर सांप का हो गेल हो ओए हो गेल हो बेहोश हो गेली का आज मर गेल का तो मर जाई तो हम तो फर्स्ट दिन हे भगवान बचा ली कि देखत ले तो नहीं भागे ही में भगाई बा।
अरे होई दौड़त थड़ी अरे घास बिगड़ी ई भाई लागत कि सांप काट देले बा। कैसे पहचान नहीं केकरा घर के हड़ी केकरा घर के ना हड़ी कोई लोग तो नहीं खे का को जी भाई जा कोई बा ना बेचारी का करे आई रही पूजे पाठ करे आई रही नु पहचान में नहीं खियो खती केकर औरत हड़ी केकरा घर के हड़ी। अरे हे भगवान ये तो बीरू भैया के औरत लागत ताड़ी बीरू के यहाँ जाके कहे के पड़ी कहाँ केने बड़ी हो बड़ी हुई काम तो खा जाएगी सांप लगता है हमने काट देले बा जल्दी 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 का भइलो हो ए मुर्दी का भइलो हो भैया देख हम देखनी है तो कनी भैया हेस पहचान कोनी सांप पड़ो तबे तुम मुके बोल हां ए देखा का कर लो अरे भाई ले चलो तो कहां ले पड़ो भैया कहां तो हां कहां ले चली हो भाई का कर हम समझ में मतलब ना ना दिमाग खराब घबराए नहीं खे बोल ना सांप काटे चाहे बिच्छू काटे जो भी काटे ठाकुर जी तक हमनी के कंजिया के ठाकुर जी तक एकदम जल्दी ले चली हो एकदम आराम हो जाई कोनो टेंशन नहीं खे बहुत बहुत रुक जी बस बस बहुत जनतनी ढेर कतना आदमी इथे आइले आ बहुत बढ़िया से हो गेले जल्दी ले चली। नमस्कार प्रणाम गोड़ लागतनी ई वीडियो हमनी के एगो बस मनोरंजन खातिर बनावल गेल रहे एमे कुछ खास बा ना आ जौन देखावल गेल बा कि भाई लड़की मतलब ठीक बा लड़की लड़का प्यार कर सकेले सन प्यार कर लेसन तो एकर मतलब ई ना भइल कि एंड टाइम पर धोखा दे के भाग जाए लड़का ये तो बहुत गलत बात बा काहे कि केहुओ के घर के लड़की या केहुओ होके ओकरा के अगर केनियो बुलावल गइल या मिले जुले कुछो करे खातिर तो ओकरा संगे बढ़िया से रहल जाओ ऐसे ना कि मतलब कुछ ओकरा प्रॉब्लम में हो गई तो अपने छोड़ के भाग गई अब वो बेचारी के का होखी का ना होखी तो ये सब मत करी जा या फिर ऐसा करे के सोचबो मत करी जा। बहुत लेकिन के गलत विश्वास के ना तोड़े के चाहिए लेकिन विश्वास करके ही लड़कन से प्यार करेली सन ये बहुत प्यार करत रही और मिले खातिर भी आ गया कि एगो औरत के मतलब कैसे मतलब केहू और से माने बात करे लागल है अपना हस्बैंड के छोड़ के तो बहुत गलत काम बाटे जौन हम कनी जौन रोवा सब मत करब जा काहे से कि एंड टाइम तक पति ही अपन मतलब साथ दे ही कबू भी काहे से कि पति परमेश्वर होला। अगर वीडियो आप लोग को अच्छा लगी तो दिल से लाइक करब और कमेंट में जरूर बताएं कि वीडियो कैसा लागल है। तो ये वीडियो के साथ दीजिए विदाई अगले वीडियो में फिर से मिल जाए तब तक खाती जय हिंद जय भारत जय भोजपुरी समाज।